च्वनादीम्ह छितः चपाःछेँय् लसकुस यानाच्वना, जि शकुन्तला। नेपाः देय्‌या कला, संस्कृति, भाषा, साहित्य, तजिलजि झीगु म्हसीका खः। अले थुकियात हे म्वाकातयेत, ल्यंकातयेत नापं छ्वछेगु निंतिं मदिक्क पलाः न्ह्याकाच्वनादीपिं, अले थःगु जीवन हे पानादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यायेगु निंतिं जि चपाःछेँय् वये धुनागु दु। अले थौं नं चपाःछेँय् छम्ह पाहां झायादी धुंकूगु दु। वय्‌कः नेपाः देय्‌या छम्ह नांजाःम्ह आख्यानकार, उपन्यासकार जक मखु कि भाषा जुवाः नं जुयादी नापं नेपाः देय्‌यागु साहित्य व भाषायात न्ह्यःने यंकेगु निंतिं व धिसिलाक बल्लाकेगु निंतिं थःगु मदिक्क योगदान बियाच्वनादीम्ह आख्यानकार छिसं ध्वाथुइका दुइ हे जुइ धुंकल जुइमा, पक्कै नं खः, वय्‌कः जुयादी मथुरा साय्‌मि। अले वय्‌कलं नकतिनि 12 म्ह उपन्यासकारपिन्त जन्म बियादीगु दु। अले 12गू सफूयात वय्‌कलं झीगु दथुइ हयादीगु दु। थ्व हे विषयस वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ, नापं वय्‌कः दुनेया नुगः दुनेया खँ नं झीसं छुं छुं ब्याकेगु जुइ। झासँ वय्‌कःयात नं चपाःछेँय् लसकुस याये। मथुराजु, छितः चपाःछेँय् लसकुस यानाच्वना। हजुर, सुभाय् दु छितः। हजुर, नकतिनि तःजिगु ज्याझ्वः ऐतिहासिक धायेमाः, थ्व हाकनं जुइ ला मजुइ ला सी नं मस्यू। र व न्हापा जूगु नं मदु। मिसा उपन्यासकारपिन्त गु हनेगु ज्याझ्वः जुल, गु धेंधेंबल्लाः कासा यानादिल। व ज्याझ्वः धुंकाः चाहिँ थौंया इलय् चाहिँ छुके व्यस्त खः छि? ज्याझ्वः ला सिधः हे जुल, छिसं नकतिनि धइ नं दिल। तर व्यस्त धकाः धइगु, थ्व 45 न्हि तिनि जुन दत ज्याझ्वः सिधः। अकिं मेगु ज्या उलि लिमलाक ला मच्वनानि, गुगु त्यानु खः, त्यानु लंका च्वना धाःसां ज्यू, हला। हजुर, हजुर। थ्व मिसा उपन्यासकारया गुगु प्रतियोगिता जुल, व सिनं रल, थय्‌क छकः पुलांगु खँ लुमंकाः स्वयेबलय् थ्व झन्डै झन्डै 20 दँ हे दइन। 76 सालया पुस महिना धाल ला, आः पुस महिना वल ला 20 दँ दइ। हजुर। अबलय् तिनि थ्व प्रतियोगिता यायेमाल धकाः धइगु भावना अबलय् तिनि लुया वःगु धायेमाल। 2 दँ न्ह्यः। 2 दँ न्ह्यः। पतिगु भावना अथे यायेमाः धकाः चाहिँ गथे यानाः व बिचाः वल, छाय्‌धाःसा छि छम्ह साहित्यकार जुयादी, व निवर्तमान न्हापा लजगाः कथं चाहिँ छि शिक्षक नं जुयादी। थःसं जक साहित्य मच्वसे मेपिन्त नं साहित्य ख्यलय् चाहिँ हयेमाः धकाः व बिचाः गथे यानाः ब्वलन? थ्व मेमेपिन्त नं गय् यानाः थकायेमाः, गय् ब्वलंकेमाः धकाः धइगु अलग हे दु। आः थ्व सुरुइ थ्व गु थ्व प्रतियोगिता खः, व भावना गुकथं दुहां वल धकाः धइगु छिं न्यनादिल। उकी खला उपन्यासया संख्या कम जुयाच्वंगु दु, च्वइच्वंपिं कम धइगु ला फुक्कसियां स्यूगु खँ खः। तर 2 दँ न्हापा जिं न्हाचः धाये धुन कि उगु इलय्, थौंकन्हय् ला नेटया जमाना, फेसबुकय् यक्व पासापिं दु, उकी मध्ये केशरमान ताम्राकार जि अमेरिकाय् च्वनाच्वनादीम्ह, वय्‌कलं छम्ह पासा, छन्हु वय्‌कलं फोनय् धयादिल, मथुरा दाइ, आः छकः छिसं उपन्यासया, मिसा उपन्यासकारया छगू प्रतियोगिता यानादिसँ धकाः वय्‌कलं व धयादिल। अले धाःबलय् गबलें जिमि ख्याःखँ नं जुयाच्वनी, नीखँ नं जुयाच्वनी, ए, थ्व ला महत्त्वपूर्ण खँ खः, थ्व ला बांलाःगु हे खँ खः, यायेमाःगु हे खँ खः धइगु मतिइ वन। अले जिं बिचाः याना, यायेमाल। थ्व मिसा उपन्यासकारया प्रतियोगिता, अय् धायेबलय् थय्‌क लुमंकाः स्वयेबलय् मिसा उपन्यासकारत धइपिं थन गुलि दु? थ्व अभाव जुयाच्वनाच्वंगु खः ला कि मखु, मगानाच्वंगु खः ला कि मखु, बिचाः यानाबलय् खः। स्वम्ह दु, झीथाय् मरुगु मखु, मिसापिं उपन्यासकारपिं, शशिकला मानन्धर हे जुल, अनं वनाः अपर्णा प्रधान हे जुल, अनं रिता देवी प्रधानं नं छगूसां च्वयादीगु दु, थ्व स्वम्ह दु। स्वम्हय् प्यम्ह मरु, गबलें नं मरु, दँ दँ बिना वन। थ्व छकः प्रतियोगिता याःसा बाखं च्वइच्वनाच्वंपिं या च्वये धकाः च्वनाच्वंपिं इमिगु लागि नं लँपु जूवनी, इमिसं नं च्वइ ला धइगु मतिइ वनाले थ्व बांलाःगु हे सकारात्मक खँ खः धइगु भावना जिगु नुगलय् दुहां वःगु व अमेरिकाय् च्वंम्ह केशरमान भाजुं यानाः खः। अले का ज्यू का धकाः अले अछिं यानाः उकथं चाहिँ थ्व ज्या सुरु जूवन धायेमाल। अले जिं फेसबुकय् आउट याना, थथे मिसा प्रतियोगिता यायेत्यनागु दु, ब्वति कयादिसँ धकाः धया। छकः ला उ इलय् ला छगू किसिमं हलचल थें जूवन। ए, विभिन्न किसिमयागु चाहिँ प्रतियोगिता जू, कविताया जू, हाइकुयागु जू, बाखंयागु जू, उपन्यासयागु हे प्रतियोगिता ला। व प्रतियोगिता धायेबलय् ला मेपिं यक्वसिगु पार्टिसिपेसन नं दयेमाल। न्ह्याम्हेस्यां च्वये नं फइ मखु, अःपुगु विषयवस्तु नं मखु। उके दुने पति पात्र, कथावस्तु दक्व थुइके माःगु इलय् छिसं गु धेधेबल्लाः यानादिल। व ब्वति काःमिपिन्सं चाहिँ गु किसिमं चाहिँ ब्वति कयादिल, गु किसिमं चाहिँ वय्कःपिन्सं च्वयादिल, व छकः नं कनादिसँ। वय्कःपिनिगु अनुभव गथे जुल? व हे खः, व हे धायेत नं। अले याना, अले अय् जुइसातं यक्वसिनं फोन नं याना हल, गुम्हेस्यां चाहिँ मेसेज याना नं न्यना हल, छु खः, गय् खः धकाः धाल। आः जिं नीति नियम नं दय्काः उकी ब्वइतय्गु ला दु, उकी हे धइतय्गु दु, थ्व नेपाल भाषां च्वयेमाः। थ्व 77 सालयागु चाहिँ चैत मसान्त 15 महिना दनि, उलिया दुने च्वये फय्केमाः, थुलि पेज ति दयेमाः धकाः धइगु नीति नियम दय्काः, अले छगू चर्चा हे जुल, ओहो, मथुरा साय्मि मिसा उपन्यासकारतय्गु प्रतियोगिता। आः सुंक च्वनाः ला सकलें सुंक च्वनीपिं, अले थ्याक्क स्वयाः थःम्हं नं च्वइच्वंपिं या च्वइथें च्वंपिन्त गुम्हेसितं फोनं, गुम्हेसितं मेसेजं का थथे यायेत्यनागु दु, छं छगू च्वये माल धकाः धायेबलय् इमिसं चाहिँ छगू अजू चाये थें जुल। का ज्यू का, बांलाः का, का जिं च्वये धाल। साप हे लय्तावल जि, अय्सा जिं गु पलाः ल्ह्वनागु खः, व ला सफल जूवनी, व ला बांलाइगु थें जुल, ठीक हे जू का धइथें जुल। अले उगु हे इलय् रिना तुलाधरजीं फोन हे यानादिल। छिसं साप हे बांलाःगु ज्या यायेत्यना, आःतक मजूनिगु। च्वइपिं ला यक्व नं दइ, तर च्वये सइ ला मसइ ला, दक्व न्हापां पलाः ल्ह्वनेमाःगु उपन्यास च्वइच्वंपिं हे मरु। अकिं छकः थय्क मुनालि छगू सहलह ब्याकालि छम्ह सःम्ह मनूयात उपन्यासया बारे नवाकालि झीसं नं खँ ल्हानालि याःसा इमित छगू प्रोत्साहन जुइ, च्वइपिन्त च्वये धकाः वनी धकाः धाःबलय् का याये का धकाः धया। थ्व 76 चैतया पहिलो हप्ता जूगु खँ। का अय्सा थ्व चैतया मसान्तय् झीसं याये का पक्का धकाः यानाबलय् व हे चैत्रया 11 गते थ्व कोरोनाया कारणं लकडाउन जुल। आः लकडाउन जूबलय् थः नं पिहां वनेत मफुत, इमित वा धाये नं मछिन, वइ नं मखुत, अले थ्व ज्या अथें तुं पना वन। अले थन थाय् लाक धायेमाःगु छगू खँ छु दु, जिं नीति नियम बियागुलिइ छगू ला आकर्षण नं माः, आकर्षण मन्त धायेगु नं ध्यान वनी मखु। उपन्यास छिं नकतिनि छिसं धयादी थें उपन्यास थज्याःगु च्वयेगु ज्या, बाखं च्वइच्वंपिन्त ला न्हू हे ज्या, सइ मसइ, फइ मफइ, तर प्रोत्साहन बीमाल धकाः छगू इमित तिबः बी थें जिं पुरस्कार धकाः नं घोषणा याना। दक्व बांलाःगु सफू, उत्कृष्टगु सफूयात 25,000 दांयागु नं सिरपाः। उकिं नं भतिचा साले फइ ला, उकिं नं अप्वःसित च्वके फइ ला धइगु छगू अवधारणा खः। अले उकथं यानाबलय् छगू आकर्षण नं जूवन। अले चाहिँ तर कोरोनाया कारणं यानाः नापलायेगु अज्याःगु थज्याःगु ज्या ला छुं मजुल। मजुसेंलि अले फोनं तुं खँ ल्हानाः झी नापलायेगु ज्या मजुल। आः छिकपिन्सं च्वयेमाः च्वइदिसँ, 15 ला दनि, बिचाः यानादिसँ, च्वइदिसँ, ब्वति कइदिसँ। धात्थें बिस्तारं बिस्तारं च्वइवंगु जिं सिल। गुलि पेज थ्यन धाये, च्वःगु खः ला मखु ला सीकेत। अले थुलि थुलि थ्यन धाइ हला। थ्व खः हे खँ जुल, बांलात। अले प्यम्ह न्याम्ह खाः वइ थें च्वन। ए, प्यम्ह न्याम्ह खाः वयेगु माने प्यंगू न्यागू सफू पिहां वयेगु। जम्मा हे स्वम्ह जक दइच्वंच्वंगुलिं थ्व यक्व खाः वल धाल धाःसा त तसकं बांलाइ। अले सीदत, न्हय्म्ह नं दत, च्याम्ह नं दत धाल धाःसा जिगु मतिइ छु वन? च्याम्ह मछिं दइबलय् 25,000 दांयागु छगू जक पुरस्कार तयां ला मगाः थें च्वन। मेपिन्त नं बी दुसा ज्यू, छाय्धाःसा थ्व मिस्तय्सं च्वइच्वंगु, च्वयेगु ज्या मिस्तय् खास यानाः ला हे मलाः। निखा निखा छेँ दइच्वनी, उखे मांबौयागु छेँ दइच्वनी, थःगु छेँ दइच्वनी, मचाखाचा नं स्वयेमाला च्वनी जक मखु। हजुर। न्हिनय् न्हिच्छि अफिस नं वनेमाला च्वनी। अज्याःगु किसिमं दुःख सियाः मलाः मलाः चान्हय् च्वःपिन्त दला फुक्कसितं हे सिरपाः बी ला छगू छगू धइथें मतिइ वल। अले जिं का सेकेन्ड प्राइज कथं हना सिरपाः धकाः का 10,000 दां धकाः छगू तना बिया। अले हानं मेमेपिं नं यक्व खाः वःगु जूगु निंतिं का थ्व हे इलय् खः, मेपिन्त नं बियु का, टोटल न्याम्हय्सित बियु धकाः अन थ्व चाहिँ कन्सोलेसन प्राइज धकाः हला, स्वम्हय्सित नं तयाबिया। आः इमित धिबा तसेंलि थिमित नं तयेमाल का, स्वम्हय्सित 5000, 5000, 5000 धकाः धयाबिया। अले उकथं चाहिँ मुनालि दया, थ्व चाहिँ मुनेमाल इलय् थ्यन, यक्वसिनं कुतः यात, भचा पी नं माल। थुकथं यानाबलय् अन्तिमय् जूवंबलय् थ्व 12म्ह खाः वल। हजुर। 12म्ह, 12म्ह मिस्तय्सं 12गू सफू ज्वनाः पिहां वःबलय् अले थ्व इलय् चाहिँ वय्कःपिनिगु नां छकः छितः कने मास्ति वः, फुक्कसियां नं सीमाः। उकी पार्टिसिपेट याःपिं ब्वति काःपिं सुसु धायेबलय् थन अल्फाबेटिकल्ली दु। अञ्जना ताम्राकारया उपन्यास ह्यूपाः, हजुर। अपर्णा प्रधानया समर्पण, अर्चना शाक्य, थ्व हे तानसेन पाल्पायाम्ह, हजुर। ख्वबि व लाय्‌लामा, उर्मिला डंगोल, आत्मीय स्वापू, दिव्या बज्राचार्य मय्‌जु, नली बज्राचार्य कथहं, निधि रोज श्रेष्ठ मिसा नं मनू खः, भवानी तुलाधर इलं घ्वाःगु पलाः, रिता महर्जन हामा, रिना तुलाधर जिगु लः। तर थ्व रिना छम्हय्सियां प्रतियोगिताय् मवनीगु धकाः चाहिँ वय्कलं थःगु इच्छा व्यक्त यात। अकिं थ्व 12गू उपन्यास थ्यंसां झीसं गु प्रतियोगिता धया, कम्पिटिसन धकाः धया, उकी ल्वाःपिं 11म्ह धायेमाल हला। हजुर। अले रेणु श्रेष्ठयागु हाथ्या व श्रीलक्ष्मीयागु कोरोनाया किचलय्। थ्व 12म्ह मिसापिसं 12गू उपन्यास थ्व प्रतियोगिताय् छ्वयाहःगु जिगु लागि तसकं हे लय्ताःगु खँ जुल। अले थुकिया विशेषता धयागु छु धाःसा थुकी पुलांपिं धइपिं, रिना छम्ह धायेमाल, अनं चाहिँ अपर्णा प्रधान खः। अपर्णा प्रधानं ला खुगू न्हय्गू हे उपन्यास हे च्वये धुंकूगु दु। वय्कःयाके नं अनुरोध याना, वय्कलं ला छगू जक मखु, वय्कलं ला निगू उपन्यास च्वये सिधय्कल। हजुर। तर प्रतियोगिताय् छगू जक वल। अले थुकथं थय् जूगुलिं आः थुकी, थ्व नं छगू धयाछ्वये कि सिरपाः सुनां सुनां काल। हजुर। हला, न्यंपिनि थ्व न्यने मास्ति नं वइ। पक्कै, धयादिसँ। उत्कृष्टगु दक्वय् बांलाःगु धकाः चाहिँ गु खः, व श्रीलक्ष्मी श्रेष्ठं काल। वय्कःयागु सफू कोरोनाया किचलय्। अन दोस्रा कथं हना सिरपाः थ्व अञ्जना ताम्राकारं काल, झिरोदांयागु व सफू खः ह्यूपाः। अले तेस्रा कथं लियां ल्यू धाये थें अर्चना शाक्यं कयादीगु खः, थ्व चाहिँ हःपाः सिरपाः कथं वन, सफू ख्वबि व लाय्‌लामा 5000 तका। अथे हे नली बज्राचार्य 5000 जुल। अले अथे हे अपर्णा प्रधानयात नं थ्व हःपाः सिरपाः लाःगु 5000यागु खः। थ्व न्याम्हय्सित बिया। न्याम्हय्सित थ्व नगद पुरस्कार वन। अले मेपिं गुलि न्हय्म्ह खः, इमित ला जिमित ला छुं हे मरु धइथें फिल जुइ। अथे मजुइमा धकाः धइगु, व सिरपाः दां सिरपाः काःपिन्त जक हनीगु धइगु मखु। व चाहिँ मकाःपिन्त नं हला, च्वय् लेभलय् थाहां वये मफुपिन्त नं हनेमा, इमित नं सिरपाः बीमा अथवा छुं किसिमं धइथें, अले वय्कःपिं नं ल्हाः खालि मजुइमा धकाः खाम छौ छौ स्वचाका बिया, अले किसि छम्ह छम्ह नं तयाबिया। अले थुकथं जूवन। थ्व चाहिँ अति हे बांलाःगु ज्या, व ज्वःमलाःगु, ज्वःमदुगु ज्या खँ छिसं यानादीगु दु, क्वचाय्कादी धुंकूगु दु। गु सर्वोत्कृष्ट, उत्कृष्ट सफू ल्ययेमाःगु दु, उपन्यास ल्ययेमाःगु दु, 12म्हेसिया दथुइ नं सर्वोत्कृष्ट ल्ययेगु ज्या पक्कै नं अःपुगु मखु। छाय्धाःसा थःसं हे प्रोत्साहन बियाः धेंधेंबल्लाः याकाः चाहिँ वय्कःपिन्त व सफू च्वय्काः नं उकी नं ल्ययाः सर्वोत्कृष्ट यानाः चाहिँ गु सिरपाः लःल्हायेगु ज्याखँ दु। पक्कै नं व ज्या चाहिँ अःपुगु मजू जुइ। गथे यानाः चाहिँ छिसं व सर्वोत्कृष्ट ल्ययादिया, व क्राइटेरिया चाहिँ छु छु खः, गथे यानाः चाहिँ व याना थःसं याकःचां यानादियो खः कि वा सु पासापिनिगु नं ग्वाहालि कयादिया थुकिया निंतिं? जिं थुकिं न्हाचः धाये मफु खँ छिं कुलाः न्यना बियादिल, सुभाय् दु। आः 11 मछि, आः छम्ह ला प्रतियोगिताय् मवनीम्ह, 11 ला सफू वल, व ला प्रतियोगिताय् छ्वयेमाल, अय् धइगु कम्पिटिसन जुल। आः उकी ल्ययेमाल। पहिला, दोस्रा, तेस्रा थें ल्ययेमाःबलय् खला साहित्य धकाः धइगु वस्तु ल्ययां ल्यये फइगु चिज मखु थ्व। लु लन थें, वहः लन थें मखु। थःथःगु हे विशेषता दइच्वनी। अले व गुलि ग्यं, गुलि तजाः, गुलि व चाहिँ महत्त्वपूर्ण, गुलि बांलाः धकाः धइगु छम्ह परीक्षकं स्वःसा छता खनाच्वनी, मेम्ह परीक्षकं हानं मेगु हे खनाच्वनाच्वनी। अकिं थ्व परीक्षा यायेगु, उकिया मूल्यांकन यायेगु नं छुं लँपु हे मरु। व थःथःगु विचारधारा, थःथःगु मतिइ वःगु खँ, थःथःगु दर्शन, उकी प्यानाच्वनाच्वनी, उकी लिधनाः तिनि इमिसं चाहिँ थ्व निर्णय याः वनी। आः छिगु न्ह्यसःया लिसः थन जिं बाकि हे दनि, थुकी सिमधःनि। आः व फुक्कया जिं थ्याक्क तुं स्वया, जि ला आयोजक हे जुल, जि ला ग्वसाःमि हे जुल, ग्वसाः ग्वइम्ह जकं जुल। जिं हे तुं व ल्ययेगु ज्या नं जुइ मखु, व जुयां अथे यानां बांलाइ नं मखु। अले चाहिँ थुकी खास यानाः मल्ल जि नापलाःबलय् छगू वय्कलं न्ह्यसः न्यनादिउ, मथुरा दाइ, थ्व ज्याझ्वः तःधंगु ज्या छि संस्थागत रूपं यानादियागु ला कि थ्व व्यक्तिगत रूपं यानादियागु? वय्कःयागु न्ह्यसः थ्व। अले जिं धया थुकी छुं संस्था दुहां वइच्वंगु नं मरु, छुं ग्वाहालि दुहां वइच्वंगु नं मरु, थ्व व्यक्तिगत हे खः। जिं हे यानागु जुल, जिं हे भार क्वबी माःगु ज्या जुल धकाः चाहिँ जि थुकी सिंगल हे खः, याकःचा हे खः। तर याकःचां गय् यानाः यायेगु? सरी। थःम्हं चाहिँ मोटरसाइकल मगाये धुन, प्यां प्यां जुइत थाकु, लु अज्याःगु हे खः, संक्रमण ल्वय् वइच्वंच्वंगु दनि, फुगु नं मखुत। अले अय्जूगु निंतिं पासापासापिनिगु ग्वाहालि कथं नं थ्व न्ह्याः वइच्वंच्वंगु खः। खास यानाः थुकी ग्वाहालि यानादीम्ह ख्वपया विमल ताम्राकारजु हे खः। वय्कः इलय् ब्यलय् छेँय् झाइदी, म्हाः धाये गुबलें मसः, सफू उलि हे पिकयाच्वंच्वंगु नं दु, थःगु कुतः पिकाकं। उकिया साथ साथय् भाषाया लागि, साहित्यया उत्थानया लागि गन गन छु याये माल उकी म्हाः धइमदी, वय्कःलिसे खँ बियाका जिगु ल्हाः नं वय्कः हे धाःसां ज्यू, तुति नं वय्कः धाःसां ज्यू, जि ला क्वथाय् च्वनाः योजना यात, थथे थथे याये माली, याये माली का भाइ, थ्व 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 ज्या ला बाकि दनि धकाः धयां वय्कलं फुक्क हे याना बियादिल। पिने पिनेया उगुं थुगुं दक्व ज्या का चानचुन मखु। व फुक्क वय्कलं यानादिल, वय्कःयात यक्व सुभाय्। वय्कः जक मखु, खने दय्क मदय्क मेमेपिनिगु नं ग्वाहालि दु, उकिया लागि नं सुभाय्। आः मुख्य खँ जि धाये ल्वःमनाच्वनी व खः कि व परीक्षण जिं यानागु मखु कि उकिया लागि जिं स्वम्ह परीक्षकत ल्यया, विमलजु नाप नं खँ बियाका सु सु ल्यये, गुम्ह गुम्ह ल्यये। गुबलें गुबलें खँ जुइ, अमेरिकाय् च्वंम्ह केशर मानजु गुम्हेस्यां थ्व आइडिया ब्यूगु खः। विभिन्न खँ थ्व विषयलय् नं जुइ। सु सु परीक्षक तये माली भाइ धायेबलय् छिं स्वयाः यानादिसँ धाइ, व थः वये फुगु नं मखुत। अले थय्क जिमि निर्णय कथं स्वम्ह जिमिसं ल्यया हला, प्राध्यापक प्रेमशान्ति तुलाधर, मल्ल के सुन्दर, अले डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, वय्कःपिं नांजाःपिं, भाषाया ख्यलय् सनाच्वंपिं, समालोचनाय् ल्हाः दुपिं उपन्यासकार नं जुल। थिपिं हे बेस जुइ। आः मालेत नं थाकु, झी यक्व दु नं मखु, लिमिटेड धाये थें। वय्कःपिन्त अनुरोध याना, वय्कःपिन्सं म्हाः धइमदी। हला, वय्कःपिन्त पिया आः टाइम लगय् जुल। लच्छि बित न्यलाइ दुने वय्कःपिन्सं छगू उपन्यास सफू स्वयेगु धइगु हे गुलि थाकु। मनूतय्सं पूवंक स्वइ मखु, बच्छि दिनाः अथें वांछ्वयेत अज्याःगु अप्वः यानाः पाठकतय्गु। तर वय्कःपिन्सं 11 11 सफू स्वयेमाःगु। व नं साधारण पाठक मजुसे परीक्षकया रूपय् परीक्षणया मिखां स्वयाः ली उकी चाहिँ मार्किङ यानाः गुकथं गय् यानाः ल्ययेमाःगु, थुम्हपट्टि बांलाः, थुम्ह वयां क्वय्, थुम्ह वयां क्वय् धकाः निर्णय यायेबलय् ला वय्कःपिन्सं क्रिटिकल्ली मस्वय्कं व याये फइ मखु। अज्याःगु ज्या नं याःगुलिं वय्कःपिं स्वम्हसित नं जि अछिं तसकं आभारी। तर जिं थन थाय् लाक छु यानागु दु धाःसा न्हापा जिगु अनुभवय् उपन्यासया हे ख्यलय् न्हापा का, थुकी मखु कि मेगु संस्थाय् यानाबलय् नं उपन्यास 10 11 वःगु खः। स्वम्ह परीक्षक हे तयेगु खः, झी चलन अज्याःगु हे दु अप्वः। नतिजा वःबलय् स्वम्ह परीक्षकं स्वंगू सफू ल्ययाबिल। थःथःगु दृष्टिकोणं अथे ल्ययाबिल। अय् जुल धाःसा आः सुइत ब्यू? स्वम्ह मध्ये छम्ह ल्यये ला फुक्कं उलि हे बराबर। हला? निम्हय्स्यां छम्ह जक ल्यःसां नं व त्याइ धाये। अथे जुइगु जूगु निंतिं थ्व प्रणाली नं, थ्व पालय् नं जिं छु यानागु दु धाःसा, उलिमछि सफू दु, स्वम्ह परीक्षक दु, स्वम्हस्यां स्वंगू ल्ययाबिल धाःसा द हानं फसाद जुइ, हानं मेपिं परीक्षक माः वनी, गुकथं परीक्षण याये, इलं नं गाइ मखु धकाः चाहिँ छगू छु सिस्टम जिं थुकी अपनय् यानागु दु धाःसा, अय्सा मार्क बेसिसं इक्जामिन यायेगु। हाइ स्कोर गुलि? हँ? हाइ स्कोर गुलि खः? स्कोर गुलि? फुल मार्क्स 100 बियालि, छिगु नजरं अध्ययन यानालि तक बांलाःगु सफूयात छिं गुलि बीमाल? च्वय् नम्बर बियादिसँ, अनं भचा कम कम थाय् क्वय् बियादिसँ, व मार्क बेसिसं बियादिसँ, अले व स्वम्हस्यां ब्यूगु मार्क व 11म्हय्सित फुक्क तयालि व काउन्ट यायेबलय्, ल्याःख्यायेबलय् गुलि वल? The highest वःम्हय्सित पहिला यायेगु धकाः धयागु वय्कःपिन्त नं धया, मार्क बेसिसं धइबलय् व ज्यालगय् जुल। उकथं धइबलय् वय्कःपिन्सं छिसं व शिक्षकया रूपय् थःगु जीवनयागु अनुभव कयादीगु खः, व छ्यलादीबलय् अ नं पुल। शिक्षक नं जुयाच्वनागु जुल, शिक्षा यायेबलय् परीक्षण याये माःगु जुल, मार्क बेसिसय् फर्स्ट सेकेन्ड झी चाहिँ एजुकेसन सिस्टमय् गु खः। ब्वंका नं च्वनाम्ह मनू जूबलय् व नं आइडिया वल। अले व आइडिया कथं नालाबलय् लिपा हानं रिएक्जामिनेसनया प्रब्लम वइ मखु धया। आः थन थाय् लाक जिं धाये नं धुंगु खँ खः कि गथे धया अथे हे जुल हे धयागु माने स्वम्हस्यां स्वंगू हे सफू ल्यया हःगु दु थन। पहिला धकाः। हजुर। मखु ला? दक्व च्वय्‌तःगु सफू स्वंगू धयागु का। अय् जूबलय् व सफूया जक संख्या स्वयेगु इमिसं बियागु the best book धकाः धाःगु पति जक स्वःसा ला अझ प्रब्लम वइ। तर मार्क नं बियातयातःगु दु। अले व मार्क गु बियातयातःगु खः, व काउन्टिङ यानाबलय् वःगु रिजल्ट थ्व। दक्व अप्वः। एभरेज कयालि the highest, दक्व अप्वः टोटलिङ हे अप्वः वःगुयात कयादीगु निंतिं थ्व परिणाम थुकथं वःगु खः। थ्व परिणाम चाहिँ निष्पक्ष खः, सुथ नं पक्षपात जूगु मरु। जूगु मरु, अले गथे धाःसा गुगु नं धेंधेंबल्लाः जुइ उके चाहिँ विवाद जुयाच्वंगु दइ, आलोचना जुयाच्वनी, छाय्धाःसा लिक्क च्वंपिन्त, यःपिन्त, व म्हस्यूपिन्त चाहिँ बांलाक फर्स्ट लाकेगु पति ज्याखँ जुल धकाः नं जुयाच्वनी। व हे द्वपं चाहिँ वल कि मवः छितः चाहिँ? अज्याःगु आलोचना ला मवः। आःतक मवः। न्हापा गु खः, न्हापा चाहिँ विभिन्न अज्याःगु कचुं प्रब्लम्सत न्ह्यसःत वःगु दु। अले आः थ्व गुम्ह 11म्ह दु। आः छगू ला मिसा नेचरय् अथे क्लेम यायेगु, विरोध यायेगु धयागु भावना मिजंतय्के थें मरु ला धइथें नं च्वं। थ्व मिस्त नं जुल। अले इमित जानकारी नं बियागु दु ने धकाः धयागु वःगु लाःपिन्त खः। जिं उखुन्हु छकः नं थ्व नवाये धुंगु दु। जितः हे हानं आरोप वइतिनि ला। वःसा ला थ्व फेस याये माल धकाः वय्कःपिं स्वम्ह परीक्षकतय्सं ब्यूगु रिजल्ट खः। व ला जिं फेसबुकय् तयातयागु दु। अले व स्वम्हय्सितं हानं जिं सर्कुलेट याना दु। फलानां ढिस्कां थुलि थुलि ब्यूगु दु, छिं थुलि ब्यूगु दु, थुकथं थ्व वःगु दु ने, दक्वय् न्हापां थ्व, अनं दोस्रा थ्व, तेस्रा थ्व धकाः धयागु छगू इन्फर्मेसन वय्कःपिन्त नं बियातयागु दु। थ्व ला परीक्षण गु किसिमं जुल, गथे यानाः चाहिँ छिसं यानादिल धइगु पति खँ जु हे जुल मला। गुलि नं थ्व धेंधेंबल्लाःया निंतिं नं आकर्षणीय रूपय् छिसं सिरपाः, ध्यबा सिरपाः तयादीगु दु। नापं गुलि नं छिसं सफू पिथनादी, उके हाकनं लिच्वः कथं दक्वसिके नं पाठक वर्गपिंके चाहिँ लिच्वः फ्वना नं दी। अले व लिच्वःया नं हानं सफू तयार यानादी। व सफू तयार याये धुंकाः नं हाकनं उत्कृष्ट समालोचना याइपिं, उत्कृष्ट प्रतिक्रिया बीपिन्त हाकनं सिरपाः कथं, ग्वलाः प्रथा कथं सिरपाः लःल्हायेगु गु छिसं छगू प्रथा न्ह्याकादीगु दु। थथे यानाः व ध्यबाया आकर्षण, व सिरपाःया आकर्षणय् जक झीगु पति साहित्य म्वाकातये फइ कि फइ मखु, साहित्यया निरन्तरताया निंतिं ताःई तक ल्यंकातयेगु निंतिं चाहिँ झीसं छु याये फइ जुइ? थ्व हे छगू जक विकल्प खः कि वा मेगु नं दइ? वसुका कनादिसँ ले। बांलाःगु न्ह्यसः तयादिल। आः छिं नकतिनि थ्व खँ धाःबलय् थ्व जिगु ल्हातय् सफू नं दइच्वन, स्वंगः मिखा धकाः धयागु। आः थ्व हे नं छु धाल धाःसा, थ्व छु सफू धायेबलय् थ्व सफूया सम्पादन नं विमल ताम्राकारजिं हे यानादीगु खः। थ्व गु झीसं परीक्षक स्वम्हय्सिगु न्हाचः नां काये धुन, व परीक्षण विधि नं धाये धुन। अले वय्कःपिन्त छगू अनुरोध जिं छु यानागु दु धाःसा, छिकपिन्सं गु परीक्षण यानागु खः, उकियात छगू समीक्षात्मक रूपं लेख छगू नं च्वयादिसँ, लेख छगू छगू। कि थ्व 11गू 12गू सफू गुकथं न्ह्याः वइच्वंच्वंगु दु, अथवा नेपाल भाषाया साहित्यया ख्यलय् गुकथं न्ह्याः वयालि थ्व वर्तमानय् वइच्वंच्वंगु दु। आः भविष्यय् गुखेपाखे वंसा उपन्यासया ख्यःयात कयालि वंसा बांलाइ, थःगु अवधारणा नं च्वयालि बियादिसँ धकाः धयागुलिं थुकी स्वम्हय्सिकं कयागु दु। स्वम्हय्सिगुं थ्व समालोचना, वय्कःपिनिगु समीक्षात्मक लेख मुना हे थ्व खः, झन्डै झन्डै 100 पेज दु। थ्व सफूलि थ्व स्वम्हय्सिगुं विचारधारा। व हे जुयाः नं सफूया नां नं स्वंगः मिखा जू। अकिं नां नं छुटे छुटे, स्वम्हय्सिगु दृष्टिकोण जूगु निंतिं स्वंगः मिखा धकाः धयाबिया। अले थ्व परीक्षकतय्सं नं पाय्छि हे जू धाल, थ्व जुल हला। अले आः थ्व व नं बांलात धायेबलय् व 12म्हय्स्यां जक स्वयेगु मखु कि, उपन्यास च्वये धकाः च्वनाच्वंपिं, लिपा च्वइपिं मनूतय्गु लागि नं थ्व लँपु जूवनी, मार्गनिर्देशन जूवनी। उपन्यासया गतिविधि गय् जुयाच्वंगु दु, गनं झीथाय् दुहां वःगु दु, अले गुकथं वंसा अझ बांलाइ धकाः धयागु लँपु नं थुकिं क्यनीगु जूगु निंतिं थ्व सफू छगू नं फुक्कसियां स्वयेमाःगु आवश्यकता थें च्वं। थ्व हे सिलसिला छिं न्यनादियागु मेगु नं छु जुल, यशोदा दनि? व सिरपाः, व गु धेबा सिरपाः दइ नि। कम्पिटिसनय् जक झीसं सम्मिलित यानाः चाहिँ झीगु साहित्ययात मकाते फइ कि फइ मखु जुइ, न्हूपिं साहित्यकारपिन्त हे फइ कि फइ मखु जुइ? व विकल्प, व हे छगू जक विकल्प खः कि वा मेगु नं विकल्प दइ? मखु, मखु। आः थुकी ला छु धाल धाःसा, व जिं सिरपाः तयागु ला मुख्य छु कारण धाःसा, अप्वः आकर्षण दयेमा, यक्वसिगु पार्टिसिपेसन दयेमा धकाः धयागु हिसाबं नं खः। अले उकथं व तयागु जुल। थ्व हे जक विकल्प मखु। माने सिरपाः हे तयेमाः धकाः धयागु नं मरु। अप्वः सिरपाः तयेगु ज्या ला जिं यानाच्वनागु धायेमाल। जिं यानाच्वनागु धायेबलय् दांया सिरपाः थय् बीगु कथं जि उलि तःमिम्ह मनू नं मखु, मरुम्ह मनू नं मखु। धाल धाःसा थःथाय् छेँय् दुहां वइगु रकमया छुं रकम थुकी फ्याये फुसा, जिगु गु जीवनया छगू लक्ष्य खः, उद्देश्य खः, भाषा थकाय्, साहित्य थकाय् धकाः जुयाच्वनाम्ह मनू जि धाल धाःसा छुं बी नं माल, छुं त्याग नं यायेमाः। उकिं यानालि थ्व चाहिँ इमित साले फइ ला धयागु हिसाबं थ्व सिरपाः तयाच्वनागु खः। तर सिरपाः झीगु नेवाः ख्यलय्, नेवाः साहित्यय् चाहिँ व्यापारीकरण जुइ मफु, व्यवसायीकरण जुइ मफुनि चाहिँ व सिरपाःया व्यवस्था यायेमाःगु खः कि छु खः? अथे धायेबलय् पाय्छि जुल का हला। याये मफु कारणं यानाः व सिरपाः तल धाःसा भतिचा उकिं चाहिँ एट्र्याक्सन जुइ ला धकाः धयागु स्वयागु हे जक खः। तर अथे मयाःसां नं मनूतय्के छगू भावना, भाषाया लागि छुं याये माल, साहित्यया लागि छुं याये माल धकाः गु सनाच्वनाच्वंपिं खः। इमिसं थःथम्हं तुं हे रियलाइजेसन याः वनीबलय् अनं नं लँपु दइ वये फु। तर म्हो जक जुइ, व मेगु हे खँ, तर दइ। अकिं काचाक्क हे, याकनं हे, अप्वः हे दय्केगु किसिमं कुतः यानागु खः। उकी छगू थ्व सिरपाः तयेगु, नगद सिरपाः बीगु जिगु बानी थें जू वनाच्वंगु खः। हजुर, हजुर। थथिना नगद सिरपाः बीगु, अले हरेक थःगु सफूयागु भन समालोचना कयाः उकित सफू पिकायेगु निंतिं गु ज्याखँ यानाच्वनादीगु दु, गु धेबा सिरपाः बियाच्वनादीगु दु, उकिया निंतिं चाहिँ बांलाःगु ज्याके चाहिँ प्रशंसा नं जुइ, आलोचना नं जुइ, नाप नापं हे वइगु खँ खः मला। छितः चाहिँ वय्कः चाहिँ गय् भाष्यम्ह खनी, थथे म्वाःमरुगु ज्या याना जुल धकाः अय् खँ वःगु दु कि मरु, न्यनेमाःगु दु कि मरु? अन्यागु नं वःगु दु। खास यानाः आः थ्व चाहिँ थन पुरस्कारया जक खँ वल। थ्व स्वयाः न्हापा जिं सफू पिकीबलय् नं न्हापा न्हापा चिकिचापं यानाः पिकाल, गथे माक्वगु विषय जुल, मेमेगु नं सफूत दु। हजुर। अले व सफू पिकायेबलय् चाहिँ आः हे जक थ्व सिरपाः बियाच्वनागु मखु। अले सफू पिकाये धुन धायेगु, सफू पिहां वल धायेगु, झी नेपाल भाषा उलि न्हापा थें, न्हापा न्हापा थें उलि स्वःपिं, उलि चाहिँ ध्यान तःपिं, सफू न्यानाः स्वयेमाल धकाः चाहिँ थुइकीपिं तसकं कम। अले तर लेखकयात ला गय् जुइ धाल धाःसा थःम्हं च्वयाः पिकाये धुन। व अले पसलय् तये यंकूसा स्वः वंसा सफू उलि चू खनी मखु। न्यागू वन, खुगू वन, 10 गू वन धाइ, सलंसः पिकाइ हला। उलि जक वन धायेबलय् ला अले थःत सुख दइ मखु। अले थःत हथाय् जुइ, ताकि व फुक्कसिगु ल्हातिइ लायेमा, फुक्कसियां ब्वने फयेमा, ब्वन धाल धाःसा तिनि थःम्हं च्वयागु मतलब दत। का भतिभति त्याग नं यायेमाः धकाः अले जिं व सफूत सितकं सितकं धइथें, नापलाक्व धइथें, खल्ति ज्वनावन, ब्यागय् तयावन, छिं थ्व स्वयादी धुन ला, मस्वइनि का, थ्व थ्व छितः यानाः लःल्हायेगु, उकथं उकथं नं न्हापा नं जू जुल हला, आः नं जू जुल। तर थुलि यानाबलय् छम्ह निम्हय्‌स्यां पासापिसं, बाखं हे च्वयाच्वंपिसं छु धाल, मथुरा दाइ थथे याये मजिल, छिं सितिकं सितिकं सफू इनाबिल, जिमित ला तसकं घाःपाः लात। अय् धइगु छु धाःसा, आः जिमिसं बी फु मखु, सितिकं इने फु मखु। अले मथुरा साय्‌मि धाःसा सितिकं बी, अले जिमिसं मबीबलय् जिमिगु सफू न्याये मन्त। अले धायेबलय् अथे याये मजिल। थ्व सितिकं बिल धायेबलय् नेवाः भाय् धइगु सफू न्यानाः स्वयेगु मखु कि, सितिकं कयाः स्वयेगु, फ्रीलय् वल धायेगु स्वये धइगु भावना मनूतय् नुगलय् नं दुहां थुइत पने माल धकाः धाइ। आः छु तर्क यानाच्वनीगु खः का, का ज्यू का, का आः बी मखु धायेगु। तर आः थःके सफू थानाच्वनाच्वनीबलय् अले व मबिसें नं गाइ मखु। अले वइत प्रचार प्रसारया लागि नं व बीबलय् तिनि थःत सन्तुष्टि वइ। अथे खःसा छिसं च्वयादीगु व साहित्य आत्मसन्तुष्टिया निंतिं खः कि पाठकवर्गतय्‌गु निंतिं खः ले सा? आत्मसन्तुष्टि नं खः, आत्मसन्तुष्टि स्वयाः नं पाठकवर्गयागु लागि तःधंगु खः। छाय्‌धाःसा लेखकं च्वयेगु धइगु लेखक छम्हय्‌सिगु लागि मखु कि फुक्क जनतायागु लागि खः, व्यापक रूपं। अकिं व पाठकतय् दथुइ लाः वन धाल धाःसा मुख्य झीगु उद्देश्य धइगु हे छु, भाषा थकायेगु। मखु ला, साहित्ययात तजाः यायेगु धाल धाःसा इमिसं उकथं ब्वना वनीबलय् झीगु भाषा थकायेगुलिइ, साहित्य थकायेगुलिइ उकिं छुं तिबः जूवनी। गु छिसं व नुगः क्वसाय्‌काः ज्याखँ यानाच्वनादीगु दु, तर झीगु नेवाः ख्यलय् ब्वनामित म्हो जुयाच्वंगु दु। बांलाःगु सफू नं, गु सफू बांलाःगु खः धकाः वय्‌कःपिन्सं ध्वाथुइके मफयाच्वंगु दु, गज्याःगु साहित्य ब्वनेमाः धकाः वय्‌कःपिन्सं मथुयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ छिसं यानादीगु ज्याखँ चाहिँ पूवनीगु छगू अभियान खः, उके चाहिँ आजु काइ धकाः चाहिँ गथे यानाः बिचाः यानादी फइ? आः थुकी ला चाहिँ आजु पू हे वनी धकाः, आजु पू वनी छाय् धाःसा उकी चाहिँ, छकः हानं न्यनादिसँ। ज्यू। गु छिसं व भाषा संरक्षणया निंतिं ज्याखँ यानाच्वनादीगु दु। तर झीगु नेवाः समाजय्, नेवाः साहित्य ख्यलय् चाहिँ ब्वनामित म्हो जुयाच्वंगु इलय् गु अभियान कथं न्ह्याकाच्वनादीगु दु ज्याखँ, उकिं पूवनी, अले ब्वनापिं अप्वः जुइ, अले साहित्य चाहिँ झीगु पति तिबः जुइ धकाः चाहिँ गथे यानाः चाहिँ छिसं मूल्यांकन यानादी फइ? व आजु पूवनी कि मवनी गु छिसं बिचाः यानाच्वनादीगु दु नि। झीगु पति साहित्य चाहिँ न्ह्याथे यानाः ब्वनेमाः, साहित्यकारपिं अप्वः जुइमाः धकाः गु बिचाः यानादीगु दु, व आजु पूवनी कि वनी मखु जुइ? आः थ्व ला गय् धाल धाःसा नल धाये प्वाः जाइ, मनल कि प्वाः जाइ मखु धाये थें खः हला। थुकी लँपु क्यनीपिं नं दयेमाल, निर्देशकत नं दयेमाल। अले जनतां नं पाठकं नं थ्व थुइकेमाल कि थुकियागु लागि चाहिँ थ्व झीसं छुं यायेमाः, ब्वनेमाः धकाः धइगु यायेमाः। तर थौंकन्हय्‌या अवस्था गय् जुयाच्वनाच्वंगु दु, सफू ब्वनेमाः, थुइत अछिं यायेमाः धकाः धइगु यक्वसिनं थुइकाच्वनाच्वंगु खने मदु। छाय् धाल धाःसा वातावरणय् अज्याःगु जुयाच्वनाच्वंगु दु। छाय् धाल धाःसा झी छेँ छेँ नं निसें मांबौ जूपिन्सं, छेँया हामा जूपिन्सं मस्तय्‌त नेवाः भासं मस्यनाच्वनाच्वंगु दु, भाय् मस्यनाच्वनाच्वंगु दु। व मस्त तःधिकः जुयाः आः ल्याय्म्ह ल्यासे जुइ धुंकूगु दु। इमिगु अवस्था नं आः उलि बांलाः मजू धइगु माने इमिसं नेवाः भाय् मल्हाये धुंकल अप्वःसिनं। गुलिं गुलिंसिनं चाहिँ धाःगु थु जवाफ बी मसः, मफु धकाः अज्याःगु धयाच्वनाच्वंगु दु। अकिं इमित चाहिँ छगू चाहिँ गु झीगु ब्याकग्राउन्ड खः, व बमलानाच्वनाच्वंगुलिं थुकी फुक्कसिनं रियलाइज यायेमाःगु दु, फुक्कसिनं थुइकेमाःगु खँ दु कि थ्व भाषा म्वाःसा हे जक झीगु अस्तित्व ल्यनी। थ्व भाषा मन्त धाल धाःसा थ्व चाहिँ थ्व सिनावने फु धकाः धइगु धापू झी अग्रजपिसं इमित कुलेमाःगु दु। अले अग्रजपिसं इमित थ्व लँय् हयेगु लागि कुतः नं यायेमाःगु दु। थज्याःगु जुयावन धाल धाःसा झीगु भाषा थाहां वइ। झीसं तातुना थें जुइ। झीसं थःगु गु आजु दय्कागु खः, अन आजुइ बहका वने फइ। लेखकपिन्त व्यावसायीकरण यायेगु निंतिं चाहिँ छु यायेमाली थें च्वं? झी नेवाः साहित्यके चाहिँ नेवाः लेखकपिनिगु दथुइ चाहिँ गु लेखकपिनिगु सफू जक पिहायेमाःगु छिसं हे धयादिल, थःके स्टक दय् स्वयां बरु सितिकं इनाबी। छाय् तयातयेगु धयाः गु खँ कनादिल। व बिक्री वितरण व व्यवसायीकरण चाहिँ छाय् मजूगु खः? छु झी नेवाः साहित्य चाहिँ उलि उत्कृष्ट मजूगु खः कि, ब्वनामिपिं हे मजूगु खः कि, व भाषाया ज्ञान मदुगु कारणं चाहिँ व समस्या वयाच्वंगु खः? आः थ्व समस्या ला झीथाय् वइच्वंच्वंगु हे जुल। आः थुकी चाहिँ उलि चाहिँ कन्सियसनेस मनूतय्के मदुगु हे धायेमाल। आः व धइगु छु धाःसा, आः थौंकन्हय् सफू पिकाये व पिहां वइ धइगु हे 300, 400, 500, 500लं अप्वः थाहां मवं। आः न्हापायागु खँ लुमंकेगु खःसा सफू पिकाये धइगु 1000 जुयाच्वंच्वनी। 1000 सफू पिकाइ। व 2 दँ 3 दँया दुने व 1000 सफू अन फुइ धुंकी धायेमाली। आः उदाहरणया लागि आः जि ला न्हापांनिसें च्वयाच्वनाम्ह जुयालि न्हापा न्हापा जिं गु च्वयागु सफूत खः, उ बजारय् माः वंसा मदये धुंकल। 1000 सफू फुइ धुंकल। अबलय् ला उपहार बीगु अज्याःगु धइगु नं उस्त चलन मदु। धाल धाःसा अबलय् उगु इलय् पाठकत दु, स्वःपिं दु, ब्वंपिं दु धकाः धइगु उकिं क्यन। आः थौंकन्हय् भतिभति जक 500 जक सफू पिकाःसां व चुइके मफइ च्वनीगु, व मी मफइ च्वनीगु अज्याःगु अवस्था थन लानाच्वनाच्वंगु दु। व लानाच्वनाच्वंगु कारण छु धाःसा, आः थौंकन्हय् न्हू न्हू प्रविधि नं वइच्वनाच्वंगु दु। आः थःम्हं भाय् मसल, ब्वने मसल धाल धाःसा ब्वनी नं मखुत, हानं न्यानाः ब्वनाच्वनाच्वनेमाः, व छथी जूवन। आः थौंकन्हय् न्हू न्हूगु प्रविधि झीथाय् दुहां वइच्वनाच्वंगु, उकी वन धाल धाःसा मनोरञ्जन नं दत। अय्जूगु कारणं यानाः थ्व उलि चाहिँ, गुणस्तर म्हो जूगु ला मखु नि न्हापासिना? आः गुणस्तर म्हो जूगु ला मखु, तर गुणस्तरया परीक्षण यायेत अध्ययन यायेमाल, मखु ला। अध्ययन याइपिं हे थन तसकं म्हो जूगु कारणं यानाः थुकिया बांलाक मूल्यांकन, साहित्यया मूल्यांकन गुकथं यायेगु र गुकथं जुयाच्वन धकाः धइगु सीकेत हे थाकुयाच्वनाच्वन। अले हानं मेगु धइगु ला छु धाःसा लेखकं च्वइ, च्वयाः पिकाइ। व फुक्कस्यां मस्वइबलय्, मेपिं मनूतय्सं मस्वइबलय्, अले व छु च्वल, गय् च्वल, व जानकारी ला पिने दइ मखु। अय्जूगु निंतिं कि थज्याःगु प्रचार प्रसार यायेमाल, कि सितिकं इनापी फय्केमाल। आः व हे सिलसिला जिं सफू पिधन पिकायेगु निंतिं हे लेखकत, च्वमित चाहिँ समस्या जुयाच्वंगु इलय् सितिकं इनाबी धइगु ला हानं मेगु छगू हे समस्या जूवनी नि, खः कि मखु? व नं खः हला। फुक्क च्वमितय्सं उलि सक्षम नं जुइ मखु, व सितिकं इनेगु लागि व याये नं फइ मखु। व नं खः। हजुर। मेगु छगू खँ छु धये धाःसा छि छम्ह नेवाः साहित्य, नेवाः उपन्यासया पर्यायवाची, आख्यानकारया पर्यायवाची धकाः चाहिँ मथुरा सायमि झीगु थ्व नेवाः ख्यलय् दःगु जुल। तर नेवाः साहित्ययात चाहिँ गु राष्ट्रिय पुरस्कार त दु, राष्ट्रिय पुरस्कारया दथुइ चाहिँ छाय् धस्वाके मफुगु खः? छु समस्या जुयाः चाहिँ व राष्ट्रियकरण जुइ मफयाच्वंगु खः? झी छु सामुदायिककरण जक जुयाच्वन, झी व जातीयकरण जक जुयाच्वन, नेवाः दथुइ जक हे झीगु साहित्य चाहिँ बांलानाच्वंगु दु, प्रचार जुयाच्वंगु दु, तर राष्ट्रियकरण छाय् मजुल? व अन्तर्राष्ट्रियकरण नं जुइ फइ कि फइ मखु, छिगु विचार छु दु, छिगु विश्लेषण गथे दु? राष्ट्रियकरण जुइ मफइच्वंच्वंगु कारण ला छगू किसिमं राष्ट्र हे धायेमाल। गुगु सरकार खः, राष्ट्र खः, उकिं एकल भाषा धइथें थःम्हं ल्हानाच्वनागु भाषा, खस भाषा नेपालीयात हे बः बियाच्वंगु दु। व हे भाषा जक थकायेगु लागि कुतः यानाच्वनाच्वंगु दु अप्वः। थ्व चाहिँ झी नेवाः भाय्, नेपाल भाषा नं छगू चाहिँ झीगु राष्ट्रिय भाषा खः धकाः धयाः उलि नाला मकाःगु धकाः धयागु खँ छु धाःसा भाषाया लागि चाहिँ गुलि नं अनुदान वयेमाःगु खः, गुलि नं सहयोग जुइमाःगु खः। अज्याःगुपाखे सरकार तसकं हे लिउने लानाच्वनाच्वंगु दु। हला, आः थुइत अन्तर्राष्ट्रियकरण यायेगु सत्यमोहन दाइ छम्ह हालाच्वनाच्वनादी विभिन्न ज्याझ्वलय्। आः अथे मखु, झीसं नं नोबेल प्राइज कायेगु लागि, हला, अन्तर्राष्ट्रिय इन्टरनेसनल प्राइज, नोबेल प्राइजया लागि नं झी सक्षम जुइ फु। बांलाःगु सफूत अंग्रेजीं अनुवाद यानाः अन तक नं झी वनेमाल धकाः नं जुयाच्वंगु दु, धयाच्वंगु दु, तर जुइ मफइच्वंगु अवस्था, छाय्धाःसा थुकी झीगु राष्ट्रिय शासक जुयाच्वंपिं तय्सं थ्व नेवाःतय्त नं छगू थ्व थनया जाति खः धइथें इमिसं मथुइका च्वनाच्वंगु ई। जि जक ज्यूसा थ्व भाषा हे मदय्का छ्वये ला धइगु किसिमं नं स्वयाच्वंगु ई, बिचाः यानाच्वंगु ई जूगु निंतिं मफु। आः व खँ झी थःगु संघ संस्थां नं याये मफयाच्वंगु दु। हजुर। अब फर इक्जाम्पल, थन्याउ थ्व चाहिँ नेपाल भाषा चाहिँ उपन्यास च्वइपिं थ्व मिसा उपन्यासकारत कम कम खः, थुइत बढे यायेमाल धकाः झीगु सरकारं, थौंया थ्व वर्तमान सरकारं अन वं अन थ्यंक बिचाः याः वनी गन? झी झीसं हे बिचाः यानाच्वंगु मरु। झी नं आः थन नेवाः खलः पुचः नं मरु मखु, फुक्कं यायेबलय् ला तःगु तःगु यक्व यक्व हे दु। तर थ्व भावना इमिसं थू ला मथू ला, तर ज्या कार्यान्वयन यानाच्वनाच्वंगु मरु, अथे याःगु मरु। ज्याखँ खनेदयाच्वंगु मरु, तर नांया लागि जक नेवाः खलः पुचः जुयाच्वंगु दु। अथे ताय्कादिया ला छिसं नं? नांया लागि नं जुयाच्वंगु धायेमाल। आः छुं ज्या मयासें च्वनाच्वंगु नं गुलिं गुलिं दइ, गुलिंसिनं छुं ज्या नं यानाच्वनाच्वंगु दइ। तर भाषाया संस्था व संघ धाःसां तबि नं भाषाया लागि छु यायेमाल, गु यायेमाल, सफू पिकायेमाल ला छु यायेमाल, फुक्कसिनं यानाच्वनागु अज्याःगु मदु। गुलिं गुलिंस्यां यानाच्वनाच्वंगु मरु नं मखु, टोटल्ली हे मरु मखु, तर फुक्कस्यां थ्व खँयात थुइके फुगु अवस्था मरु। आः नत्र थ्व हे खँ जिं थ्व आउट याये धुनसातं, सरी, मिसा उपन्यासकारतय् थन्याउ प्रतियोगिता थथे याये त्यनाउ दु धइबलय् छुं संघ संस्थां थेक स्वापू तःवउ नं मरु। छु यायेमाल, गय् यायेमाल, छुं कथं जिमिसं नं ग्वाहालि याये का, थुइत गुकथं गय् याःसा बांलाइ धकाः धइगु खँ सुनानं ब्याकः वउ नं मरु। खलः पुचःतय्सं चाहिँ बिचाः यायेमाःगु खँ। बिचाः यायेमाःगु नं खँ खः, बिचाः याःगु नं मरु, फोन छकः तक नं याःगु मरु, थथे याये, छिं थथे याये धाल, थुकथं यायेमाली, गुकथं यायेमाली, अज्याःगु खँ नं मब्याः। अले मेगु छगू कारण ला, थः नं थ्व वातावरणय् अज्याःगु जूगु निंतिं थः नं पिहां वने मफुगु कारणं यानाः नं थ्व लिकुनाच्वंगु खः। अथे खःसा थज्याःगु ज्याझ्वः चाहिँ हाकनं हाकनं जुइ कि जुइ मखु जुइ, व झीसं व म्हगस खंके फइ कि फइ मखु जुइ, थ्व हाकनं जुइ, जिमिसं नं थुके ब्वति काये, जिपिं नं थुगु थासय् तक थ्यने फइ धकाः चाहिँ न्हूपिं च्वमिपिन्सं व म्हगस खंके फइ कि फइ मखु जुइ, अथे खःसा। आः थ्व नं छगू खः। आः छगू ला जुल, सिधल धायेमाल। थज्याःगु ज्या हाकनं जुइ ला कि मजुइ धकाः धइगु खँ धायेबलय् याःसा जुइ, मयाःसा मजुइ, व ला खँ खः हला। हजुर, हजुर। अथे आः जिं यानाच्वनाच्वना का। आः लिपा जुइबलय् जि धइम्ह हे दइ ला मदइ ला व नं धाये फु मखुत। जि मदइ वनेगु इलय् मेम्ह हे मथुरा साय्मि छम्ह पिहां वयाः थज्याःगु गतिविधि, भाषा व साहित्य म्वाकेगु लागि थन्याःगु हे छगू प्रतियोगिता, थ्व मिसा उपन्यासयागु हे प्रतियोगिता मखु, थन्याःगु किसिमं लिकुनाच्वंगु, ल्यूने लानाच्वंगु छुं ज्या थकायेगु लागि सनीपिं दइ ला मदइ ला हला, थ्व झीझीके हे खः। छाय्धाःसा थ्व छगू यायेबलय् नं, आः धिबाया ल्याखं स्वः वनेबलय् नं यक्व हे धिबा नं माः। फुक्क हे थम्हं यायेमाल। आः न्हाचः जिं नां कइ थें थ्व सिरपाःया बियागु क्यासय् जक दां जक स्वः वंसां 60,000 दामं मयाक वंगु दु। थाय् कायेमाल, नके त्वंके यायेमाल, सफू पिकायेमाल, अगरम बगरम फुक्कं यायेमाःबलय् याकःचां यायेमाल। लाख रुपियाँ मगाः हला। धाल धाःसा उलि उलि मछि धिबा नं फ्यायेमाःगु अवस्था। छम्ह मनुखं थ्व फुक्क यानाच्वने धकाः धइगु थाकु हे च्वनी। छम्हस्यां याये धइगु थाकु हे च्वनी। उके माने धिबा, नेवाःत धइपिं धिबा मरुपिं धइगु मखु, धिबा दुपिं नं दु। तर धिबा दुपिंके नुगः मदइच्वंगु दु यक्वसिके। अय्जूगु निंतिं थज्याःगु ज्या मजुयाच्वंगु दु। धिबा दुथें नुगः नं दय्का ब्यूसा भाषाया लागि छुं याये, साहित्य थकायेगु लागि छुं याये, नेवाःया अस्तित्व ल्यंकेगु लागि छुं याये धकाः धइगु भावना अथे जागरण जुइमाःगु दु हला। आः प्रकाशकया खँ ल्हायेबलय् नं सफू पिकाइपिं प्रकाशकत हे मरु। तर मखु ला, आः थ्व गुलिं गुलिं डाक्टर सर्वोत्तम जिं आः पिकयाः च्वनादीगु दु वय्कलं हला, दच्छि हे प्यंगू न्यागू, प्यंगू न्यागू सफू। अकिं उकथं सकसिया नुगः अथे जूवन धाल धाःसा थौंकन्हय् जेनेरेसन, फ्युचर जेनेरेसनय् वनाः नं थज्याःगु रचनात्मक ज्या जुइतिनि, जुइ फइ धइगु अवधारणा काये फु। र जिके नं आः तक नं अज्याःगु दु कि आः थ्व ला सिधल का म्वाः ला, छम्ह निम्ह पासा भाइपिन्त धायेगु, थ्व ला ज्या सिधल, आः मेगु छु ज्या यायेगु? यक्व हे दनि, तर ई चाहिँ म्हो जूगु जुयाः चाहिँ झी बाय् वनेगु ई नं वयेधुंकूगु, तर थन थ्यंक झायादी धुंकाः चाहिँ छिगु पाखें नं छगू बाखं म्हनिसे ला बायेगु पक्कै नं जुइ मखु। बाखं दःसा छगू न्यंकादिसँ, व धुंकाः झी बाय् माली। सुभाय्। बाखं ब्वनेगु धायेबलय् जिं थन पत्रिका नं छगू ज्वना वयागु दु, अथे हे ब्वने माली ला धकाः छिं न्हापा लिपा नं मेपिन्त ब्वंकादीगुलिं थ्व लुँ ध्वाखा खः हला, कुतः पिकाकपाखें पिहां वइच्वंच्वंगु दु। थुकी पिहां वःगु बाखं छपु स्वापू धयागु दु, चियागु बाखं खः, छकः ब्वना न्यंके। मोबाइल तिर्र न्यात, नम्बर लुमं मजू, सु जुल? धयादिसँ, सु थें? जि कृपा, ज्वजलपा सर। खँ स्वाना याना। ए कृपा ला, ज्वजलपा, अले छु दु? झी उखुन्हु नं खँ ल्हाये धुन हला। छं सफू च्वये सिधल, सिधः मदः वल धाःगु। आः सिधःगु खत ला? च्वये ला सिधल सर। छता न्यने ला धकाः फोन यानागु सर। वं जिज्ञासा क्यन। ज्यू ज्यू, न्यँ। सफूया हे खँ जुइ मखु ला? खः सर। झीगु थ्व प्रतियोगिताय् पाण्डुलिपि हे जक ब्यूसां गाः कि? वं न्यन। मगाः मगाः, सफू हे दय्‌का बीमाः। धइतय्‌गु नं दु नि नियमय्, मस्वइ ला छं? जिं कुला बिया। गबलय्‌त वया सः दुपित। हेलो, जिं स्वापू दु मरु सीकेत स्वया, व फोनय् हे तिनि। नजग मवसे च्वनाच्वन। जिं हे खँ स्वाना याना। पिकायेगु का छु सफू नं, थःगु ज्यान, थःगु प्राण, थःम्हं हे सन्तान। पाण्डुलिपि फासां फुसुं जुया वनी, सफू धइगु सफू हे। उकिं हे च्वमियात अजर याना तइ, उकिं हे च्वमियात अमर याना तइ। झीगु प्रतियोगिता धइगु हे सफूयागु। थुल मखु ला कृपा? वया सः मोबाइलय् ताये मदइ वन। हेलो, जिं हाकनं वइत झस्कय् याना। वइ सः थ्वइ वल। सर, सफू पिकइ बीपिं सुं दइ ला? सुं संस्थां पिकइ बी ला? वं खँ पित हल। ग्व, सुनां पिकइ बी धायेगु? छकः माल स्वयेगु नं याये माल ला? छकः थाना नं स्वये माल ला? झीथाय् प्याःचाःम्हय्‌स्यां हे बुंगाःचा माः वनेमाः। का, त्वँ धकाः सुनां हइबी न्ह्यःने, मखु ला? जिं मछिं मछिं नवाना। वइ छु धाये छु धाये जुया च्वं थें च्वं, जिं हे नवाना। सुंक थःम्हं हे पिकायेगु का छु? मि भचा बल्लाकेमाः, उखे थुखे वनाः थःगु मा मसाली मखु। थुल मखु ला कृपा? जिगु न्ह्यसःया लिसः मरु। स्वापू चब्बू थें च्वं। हेलो, हेलो, कृपा। ग्व, स्वापू हे चब्बूगु हे खत ला? बाखंचा सिधल। हजुर। नेवाः साहित्यकारपिनिगु छगू मेगु समस्यायात कयागु बाखं। थ्व च्वयेगु नं गबलय् धाल धाःसा थ्व हे सफू प्रतियोगिताया लागि च्वकागु जुल। अले च्व नं च्वइ वंगु जुल, च्वये सिधःगु जुल, अप्वःसिया। हला, थ्व झी निम्ह मध्ये स्वम्प्यम्हय्‌सिया खास याना। अले फोनय् जू थ्व रियालिटीया आधारय् थ्व खः सत्य खँ कि पाण्डुलिपि जक ब्यूसां मज्यू ला? पाण्डुलिपि जक बियां नं जी ला? सफू हे धकाः जिं धयातयागु दु, सफू हे पिका रे। सक्वय् च्वंम्ह राजदासजीयागु नं थ्व सालय् पिहां वःगु सफूयात तःधंगु पुरस्कार राशि तयातःगु दु। उकी नं ब्वति काये थें जुइ, पाण्डुलिपिं ला ज्यालगय् मजुल, सफू हे पिका। हानं सफू हे पिकायेबलय् ला हानं 20 दँ लिपा थ्व प्रेम मोहन सिरपाः गुथि दु, अन उपन्यासया पाः, अन थ्व उपन्यास अन नं बी दइ, अले प्रचार प्रसार नं उलि हे जुइ। हजुर, हजुर। धकाः चाहिँ धायेगु, धइगु थ्व, तर धासेंलि व निम्ह स्वम्ह स्वम्प्यम्हय्‌सिनं दु मरु मधासे गय् गय् यानाः नं पिकयाच्वनाच्वन। आः जिं थुकी थ्व बाखनय् छु क्यनेत स्वयागु धाल धाःसा, आः थ्व वर्तमान उखुन्हु तिनि च्वयेगु न्हू बाखं धायेमाल कि समस्या तःगु दु। लेखकतय्सं च्वयेगु हे जक मखु, लेखक जूपिन्सं, च्वमि जूपिन्सं च्वयेगु हे जक मखु कि इपिं प्रकाशनय् नं वनेमाः, थःम्हं हे लाय् तयाः सफू नं पिकायेमाः। अले व सफू पिकाःसां अले हानं उलिं जक पिकयां छु याये? उकिया लागि बिक्री वितरण माल, म्यू वने माल, इने माल, थःगु धिबा तुयाच्वनी द्वलंद्वः, थःगु मातकाय् साली मखु, मखु ला? झी न्हाचः नं खँ ल्हाये धुन। थ्व फुक्क अथे जूगु कारणं यानाः झी भचा लिकुनाच्वनाच्वंगु खः, प्रकाशकत मरयाच्वनाच्वंगु खः, हला? हजुर। अकिं थज्याःगु समस्या थौंकन्हय्‌यापिं च्वमितय्सं फुक्क चाहिँ थ्व समस्यायात हल याये मफयाच्वनाच्वंगु दु, थाकुयाच्वनाच्वंगु दु। च्वमि धइम्ह ला च्वयेगु हे जक वइ ज्या जुइमाः का। हजुर। प्रकाशक धइपिं ला सफू पिकाइपिं हे जक जुइमाः का। बिक्री वितरण नं अलग छगू हे वर्गं यायेमाः का। अथे जूसा जक जुइ। थःगु ज्या चाहिँ सीमित जुइमाल। जुइमाल। छम्हेस्यां फुक्क याये मफु छगू कारणं यानाः नं थथे ई वये धुंकूगु जुयाः चाहिँ छिगु ज्याझ्वः स्वयादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दकलय् लिपा बचाहाकलं छु धयादी? हजुर? दकलय् लिपा स्वकुमिपिन्त बचाहाकलं छु धयादी? आः छु धाल धाःसा झीसं सरकार, सरकार जक हालाच्वना, सरकारं झीत नेवाःतय्त नेपाल भाषायात साहित्य थकायेगु लागि उलि कुतः यानाच्वंगु ला मरु, झीसं थःगु हक व अधिकारया लागि झीसं ल्वाये फय्केमाः, हाले फय्केमाः। राजनीति मयःसां तबि नं राजनीति उ दृष्टिकोणं पलाः तयेमाः। व ला दहें दनि, व स्वयाः न्हापालाक झीसं थःतनिं दय्केमाः। जि धाये मास्ति वःगु छु धाःसा, झी गुलि नं थन नेवाः वर्ग दु, व फुक्कसिनं नेवाःया अस्तित्व ल्यंकेगु लागि, इमिगु गौरव ल्यंकेगु लागि, थ्व भाषा हे म्वाकातयेगु लागि नं छुं याये फय्केमाः। छाय्धाःसा झी अप्वः धइथें नेवाःत ला खँय् भाय् ल्हाइपिं, थःगु भाय् मल्हाइपिं। ए छाय् धकाः स्वय्के न्यंसा जितः हापु चूलाकेगु भाय् धकाः धयाच्वनाच्वंपिं अज्याःपिं दु। अले झी छेँय् छेँय् नं खँय् भाय् ल्हाइपिं, थःगु भाय् मल्हाइपिं, पासा भाइ नापलाःसां अथे याइपिं, फेसबुक खः थौंकन्हय् जमाना। फेसबुकय् नं ल्हाल्हा थें यानाः चाहिँ फोटो ब्वयेबलय्, छुं घटना अन ब्वयेबलय् व गु अन क्याप्सन ब्वयेगु खः, व तयेगु खः, व नं नेवाः भाषां मतसे मेमेगु भाषां, खस भाषां तयाच्वनाच्वनी, अंग्रेजी भाषां तयाच्वनाच्वनी, व हे तःसां नं मिले मजुयाच्वनी, खँय् भाषां तःसां शुद्ध मजुयाच्वनी, अंग्रेजीं तःसां शुद्ध मजुयाच्वनी। हला, आः जिं उखुन्हु तिनि, म्हिगः ला गबलय् तिनि खनागु, माइ छोरा धाल। माइ छोरा, छोरा धाःसा हानं माइ छाय्, नेवाः शब्द ला मन्त। छोरा च्वःगु नं छोरा मजू, चोरा। सिय च्वः आर्य। हजुर। सिय च्वः च जुसेंलि सिय च्वः ला च्व जुइमाःगु, हजुर। चोरा। थ्व नं मिले मजुल, छ्व धायेत ला सिय च्वः आर्य च्वयेमाःगु धाये थें। अथे मसः मसः नं मेगु भाषां च्वयेबलय् गौरव थें ताय्केगु, मसः मसः थःगु भाषां जक च्वःसां नं ज्यू कि लिपा दय्केगु धइगु दु। हजुर। अकिं जिं धाये मास्ति वःगु ला छु, झी नेवाः खः धइगु खःसा नेवाःतय्गु अस्तित्व ल्यंकेगु लागि, नेवाः ल्यंकेगु लागि, नेवाः भाषा ल्यंकेगु लागि थःथःगु ख्यलं सुनां सुनां गुकथं छु छु फु, उकथं म्ये हालीपिं म्ये हाला, च्वइपिन्सं च्वया, तःगु ख्यलं चाहिँ याना वन धाल धाःसा नेवाःत छप्पँ जुइ धइगु हे थथे छप्पँ मजुइक ला छुं नं जुइ मखु थन। हजुर, पक्कै नं। ई बियादिल, नुगः दुनेया खँ ब्याकादिल, चपाःछेँय् झःझः धाय्कादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थौं छिकपिन्सं सःतालि गुलि न्हापांनिसें वये धकाः च्वनागु वये मफयाच्वनाच्वंगु, थौं थ्यंगु सापय् लय्ताःगु खँ जुल। हला, अले चाहिँ थुकथं जितः नुगलय् च्वंगु खँ थथे ब्याकेगु लागि सःतादीगुलिं, थःगु नुगलय् च्वंगु खँ प्वंके खंगुलिं छिकपिं दुजःपिं सकसितं नं जिगु सुभाय्।